নমস্কার, বিঘ্নহর্তা চ্যানেলে আপনাদের সবাইকে সুস্বাগতম জানাই। আপনারাও যদি আপনাদের মনের সকল ইচ্ছে পূরণ করতে চান এবং জীবন থেকে সমস্ত দুঃখ, কষ্ট, রোগ, দারিদ্রতা এবং জীবনের সমস্ত সমস্যার সমাধান পেতে চান, তবে আজকের এই সূর্য মন্ত্রটি আপনাদের জন্য। সূর্য মন্ত্র জপ করলে অথবা শ্রবণ করলে জীবন থেকে সমস্ত দুঃখ, কষ্ট, দারিদ্রতা, রোগ, শোক, অনুতাপ, তাপ, জীবন থেকে সমস্ত সমস্যা দূরে সরে যাবে এবং জীবনে সুখ, শান্তি, সমৃদ্ধি, উন্নতি, আর্থিক উন্নতি এবং জীবনে প্রতি পদে পদে মান, সম্মান এবং যশ, খ্যাতি প্রাপ্ত করবেন। অবশ্যই আজকের এই মন্ত্রটি শ্রবণ করে কারোর মনস্কামনা বিফলে যাবে না। এই মন্ত্রটি মহাশক্তিশালী বৈদিক সূর্য মন্ত্র। এই মন্ত্রটা জপ করলে অথবা শ্রবণ করলে আপনি জীবনে প্রতি পদে পদে সফলতা লাভ করবেন, কর্মে সাফল্য পাবেন এবং আপনার জীবনের প্রতিটি ইচ্ছে পূরণ হতে বাধ্য। যদি এই মন্ত্রটি কেউ মনোযোগ সহকারে শুধুমাত্র শ্রবণ করেন, তার জীবনের সমস্ত মনস্কামনা পূরণ হবে এবং সেই ব্যক্তি জীবনে মান, সম্মান, মর্যাদা, খ্যাতি এবং আর্থিক উন্নতি এবং তার জীবনের সমস্ত ইচ্ছে পূরণ হবেই হবে। এই মন্ত্রটি একবার হলেও শ্রবণ করবেন। এই মন্ত্রটি এখন আমি জপ করতে চলেছি। যারা এখনো বিঘ্নহর্তা চ্যানেলটিকে সাবস্ক্রাইব করেননি, চ্যানেলে নতুন আছেন, অবশ্যই চ্যানেলটিকে সাবস্ক্রাইব করবেন, লাইক করবেন, শেয়ার করবেন, অবশ্যই কমেন্টে লিখবেন ওম সূর্যায় নমঃ। ওম জবা কুসুম সংকাশম কাশ্যপেয়ম মহাদূতম তমরিম সর্বপাপঘ্নম প্রণতস্মি দিবাকরম। ওম সূর্যায় নমঃ। ওম হ্রিম হ্রিম সূর্যায় সহস্র কিরণায় মনোবাঞ্ছিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওম নমঃ সূর্যায় শান্তায় সর্বরোগ বিনাশিনে আয়ু আরোগ্যম ঐশ্বর্যা দেহি দেব জগৎপতে। ওম আদিত্যায় বিদ্মহে দিবাকরায় ধীমহি তন্নো সূর্য প্রচোদয়াৎ। ওম হ্রাং হ্রিং হ্রোং সঃ সূর্যায় নমঃ। ওম ভাস্করায় বিদ্মহে মহাতেজায় ধীমহি তন্নো সূর্য প্রচোদয়াৎ। ওম হ্রিম হ্রিম সূর্যায় নমঃ। আদিত্য হৃদয়ম পুণ্যম সর্বশত্রু বিনাশনম জয়াবহম জপে নিত্যম অক্ষয়ম পরমম শিবম। ওম আদিত্যায় বিদ্মহে মার্তণ্ডায় ধীমহি তন্নো সূর্য প্রচোদয়াৎ। ওম সূর্যায় নমঃ। ওম মিত্রায় নমঃ। ওম রাব্বে
নমঃ। ॐ भानवे नमः। ॐ खगये नमः। ॐ पूषणे नमः। ॐ हिरण्यगर्भाय नमः। ॐ मारीचे नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ सावित्रे नमः। ॐ भास्कराय नमः। ॐ अर्काय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छित फलं देहि देहि स्वाहा। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोग विनाशिने आयु आरोग्यम ऐश्वर्या देहि देव जगत्पते। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ जबाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादूतं धान्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छित फलं देहि देहि स्वाहा। ॐ नमो सूर्याय शान्ताय सर्वरोग विनाशिने आयु आरोग्यम ऐश्वर्या देहि देव जगत्पते। ॐ आदित्याय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो सूर्यो प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ भास्कराय विद्महे महातेजाय धीमहि तन्नो सूर्यो प्रचोदयात्। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे मार्तण्डाय धीमहि तन्नो सूर्यो प्रचोदयात्। आदित्यो हृदयं पूर्णं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम्। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ जबाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादूतं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ सूर्याय नमः। ॐ मित्राय नमः। ॐ रव्ये नमः। ॐ भानवे नमः। ॐ खगये नमः। ॐ पूषणे नमः। ॐ हिरण्यगर्भाय नमः। ॐ मारीचे नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ सावित्रे नमः। ॐ अर्काय नमः। ॐ भास्कराय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छित फलं देहि देहि स्वाहा। ॐ नमः सूर्याय
শান্তায় সর্বরোগ বিনাশিনে আয়ু আরোগ্যম ঐশ্বর্যা দেহি দেব জগৎপতে। ওম আদিত্যায় বিদ্মহে দিবাকরায় ধীমহি তন্নো সূর্য প্রচোদয়াৎ। ওম হ্রাং হ্রিং হ্রোং স সূর্যায় নমঃ। ওম ভাস্করায় বিদ্মহে মহাতেজায় ধীমহি তন্নো সূর্য প্রচোদয়াৎ। ওম হ্রিম হ্রিম সূর্যায় নমঃ। আদিত্য হৃদয়ম পূর্ণম সর্বশত্রু বিনাশনম জয়াবহম জপে নিত্যম অক্ষয়ম পরমম শিবম। ওম আদিত্যায় বিদ্মহে মার্তণ্ডায় ধীমহি তন্নো সূর্য প্রচোদয়াৎ। ওম ঘৃণী সূর্যায় নমঃ। ওম হ্রিম হ্রিম সূর্যায় সহস্র কিরণায় মনোবাঞ্ছিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওম নমঃ সূর্যায় শান্তায় সর্বরোগ বিনাশিনে আয়ু আরোগ্যম ঐশ্বর্যা দেহি দেব জগৎপতে। ওম আদিত্যায় বিদ্মহে দিবাকরায় ধীমহি তন্নো সূর্য প্রচোদয়াৎ। ওম সূর্যায় নমঃ। ওম মিত্রায় নমঃ। ওম রাব্বে নমঃ। ওম ভানবে নমঃ। ওম খগয়ে নমঃ। ওম পুষণে নমঃ। ওম হিরণ্যগর্ভায় নমঃ। ওম মারিচে নমঃ। ওম আদিত্যায় নমঃ। ওম সাবিত্রে নমঃ। ওম অর্কায় নমঃ। ওম ভাস্করায় নমঃ। ওম হ্রিম হ্রিম সূর্যায় সহস্র কিরণায় মনোবাঞ্ছিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওম হ্রাং হ্রিং হ্রোং স সূর্যায় নমঃ। ওম ভাস্করায় বিদ্মহে মহাতেজায় ধীমহি তন্নো সূর্য প্রচোদয়াৎ। ওম হ্রিম হ্রিম সূর্যায় নমঃ। আদিত্য হৃদয়ম পূর্ণম সর্বশত্রু বিনাশনম জয়াবহম জপে নিত্যম অক্ষয়ম পরমম শিবম। ওম আদিত্যায় বিদ্মহে মার্তণ্ডায় ধীমহি তন্নো সূর্য প্রচোদয়াৎ। ওম ঘৃণী সূর্যায় নমঃ। ওম জবাকুসুম শঙ্কাশম কাশ্যপেয়ম মহাদূতম ধান্তারিং সর্বপাপগ্নম প্রণতস্মি দিবাকরম। ওম সূর্যায় নমঃ। ওম হ্রিম হ্রিম সূর্যায় সহস্র কিরণায় মনোবাঞ্ছিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওম নমঃ সূর্যায় শান্তায় সর্বরোগ বিনাশিনে আয়ু
आरोग्यम ऐश्वर्या देहि देव जगत्पते। ओम आदित्याय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो सूर्यो प्रचोदयात्। ओम ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ओम भास्कराय विद्महे महातेजाय धीमहि तन्नो सूर्यो प्रचोदयात्। ओम ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ओम घृणी सूर्याय नमः। ओम ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवांछित फलं देहि देहि स्वाहा। ओम नमः सूर्याय शांताय सर्वरोग विनाशिने आयु आरोग्यम ऐश्वर्य देहि देव जगत्पते। ओम आदित्याय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो सूर्यो प्रचोदयात्। ओम ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ओम भास्कराय विद्महे महातेजाय धीमहि तन्नो सूर्यो प्रचोदयात्। ओम ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। आदित्य हृदयं पूर्णं सर्वशत्रु विनाशनं जयावहं जपे नित्यं अक्षयं परमं शिवम्। ओम आदित्याय विद्महे मार्तण्डाय धीमहि तन्नो सूर्यो प्रचोदयात्। ओम जवाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादूतं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ओम घृणी सूर्याय नमः। ओम सूर्याय नमः। ओम मित्राय नमः। ओम रव्ये नमः। ओम भानवे नमः। ओम खगये नमः। ओम पूषणे नमः। ओम हिरण्यगर्भाय नमः। ओम भास्कराय नमः। ओम मारीचे नमः। ओम आदित्याय नमः। ओम सावित्रे नमः। ओम अर्काय नमः। ओम ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवांछित फलं देहि देहि स्वाहा। ओम नमः सूर्याय शांताय सर्वरोग विनाशिने आयु आरोग्यम ऐश्वर्य देहि देव जगत्पते। ओम आदित्याय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो सूर्यो प्रचोदयात्। ओम ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ओम भास्कराय विद्महे महातेजाय धीमहि तन्नो सूर्यो प्रचोदयात्। ओम ह्रीं ह्रीं सूर्याय नमः।
ॐ आदित्याय विद्महे मार्तण्डाय धीमहि तन्नो सूर्यो प्रचोदयात्। आदित्यो हृदयं पूर्णं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम्। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ जवाकुसुम सङ्काशं काश्यपेयं महादूतं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ सूर्याय नमः। ॐ मित्राय नमः। ॐ रव्ये नमः। ॐ भानवे नमः। ॐ खगये नमः। ॐ पूषणे नमः। ॐ भास्कराय नमः। ॐ मारीचे नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ अर्काय नमः। ॐ सावित्रे नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगविनाशिने आयु आरोग्यम ऐश्वर्यो देहि देव जगत्पते। ॐ आदित्याय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो सूर्यो प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ भास्कराय विद्महे महातेजाय धीमहि तन्नो सूर्यो प्रचोदयात्। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ नमः सूर्याय शान्ताय सर्वरोगविनाशिने आयु आरोग्यम ऐश्वर्यो देहि देव जगत्पते। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ जवाकुसुम सङ्काशं काश्यपेयं महादूतं धान्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ सूर्याय नमः। ॐ मित्राय नमः। ॐ रव्ये नमः। ॐ भानवे नमः। ॐ खगये नमः। ॐ पूषणे नमः। ॐ हिरण्यगर्भाय नमः। ॐ मारीचे नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ सावित्रे नमः। ॐ भास्कराय नमः। ॐ अर्काय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छित फलं देहि देहि स्वाहा। ॐ सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ जवाकुसुम सङ्काशं काश्यपेयं महादूतं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ सूर्याय नमः। ॐ मित्राय नमः। ॐ रव्ये नमः। ॐ भानवे नमः। ॐ खगये नमः। ॐ पूषणे नमः।
ॐ हिरण्यगर्भाय नमः। ॐ मारीचे नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ सावित्रे नमः। ॐ अर्काय नमः। ॐ भास्कराय नमः। ॐ नमो सूर्याय शान्ताय सर्वरोग विनाशिने आयु आरोग्यम ऐश्वर्य देहि देव जगत्पते। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्र किरणाय मनोवांछित फलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं स सूर्याय नमः। ॐ स सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्य।